मौसम हेलो हेलो इनका गाँव तो रोड पर अगल बगल फूल लगावल बा द्वार पर घोड़ा का लाना रोक ले घोड़ा ए भाई जाना गाँव में घुसबो न भैया गुहथर छोड़ के कुछ न भेटा ना 3 घर बढ़ले बलु इलू इनका द्वार पर उ हो गले सब सुअर ले इनका बेडरूम में ढुक जली सब खैरला गोला को स्कूल जाई जब हम रही बड़ी रे निकल से सारा स्कूल रे जब हम रही बड़ी रे निकल से सारा का कोई सखी अब डर लगे ए डोर झकला से का कोई सखी अब डर लगे ए डोर झकला स्कूल रोज जब हम रही बड़ी रे निकल से सारा स्कूल रोज जब हम रही का कोई सखी अब डर लगे ए रोज झकला से का कोई सखी अब डर लगे ए रोज झकला हेलो पौने 2 होखे वाला बा रसोबा भी ले बैठल बनी हां निम्ने बात बा वो मेन रोड पर टाइम के बारे में अजीत जी कहले हां कहला न अजीत जी ये बारे खाना खाता रे भैया हां देख ले ये बारे खाना खाता रे हां ये बारे कौआ भी गुह में ठोकर ना मार हम अब के हग कोई नहीं है अभी कौआ गुह में ठोकर ना मरले होई आई खातर ओही में कहत रहे कि लो समय के का ध्यान दी हां ई लो देरिए से आइले बा के 12 महीना के 13 महीना अच्छा जाए दो हां तू पनीर देखला पर 6 महीना पर चली आलो डायरेक्ट पनीरे पो का होता हो पनीर देखावला पर 6 महीने पर हे राम कुछ को बोल लो कैसे सुनता नहीं विकेश तुरहाजी पुरस्कार दिला मैंने हार्दिक शुभकामना बा फिर तो अजीत भाई काश प्रधानी लड़का नहीं होके काश तहार रहन कृष अजीत के रहित समय से आगे रहित हां तनको पहले तारा जानकारी ना रहे बात के फिर तो सनी जी रहू बैठी मंचवे पर हां फिर तो दही चूड़ा पाई एगो बात इनकर बड़ी अच्छा लागल और सब सुनता नहीं यूट्यूब वाला भी बालू हां कहले कि भैया तहार दवाई बा दोनों गोड़ ऊपर को के हां कहले कि एथी करब नु हां तो बैसाखी के दौड़ लग बताई जरा कहले केदारनाथ चल जेबो अच्छा ई रहन तरम बा ई कला हम मानतनी एकदम गारंटी क्रिया खाए कहत हां ई बुद्धि 4 भाई हम चारों भाई में हां हमरो से कहला हम कने हो बाल बच्चा भइले सब बियाह शादी हो गेल बा बाल बच्चा भइले सब शादी बियाह होता अब निमन गुड़ के कौन काम बा दौड़ला के अब जब लंगड़े के लेवल बताई पर चले दो बोले के ना भैया ठीक हो जाओगे ना काम नहीं के बात नहीं का गांव में कोई तो जननी इतना डॉक्टर होए से चारू भाईवा हमार जीत भाईवा इनका चाचा के लइका एगो दोनों गुड़ के लंगड़ रहे हां खुद दाना बा पेलते पेलते बोल बम दौड़ा दे लागल ई तो काला तालो में हो हां ए वो रोगी होई तो बताए हां लागल हेको क के जाई विकेश तुरहाजी मुखिया प्रत्याशी प्रधान प्रत्याशी विकास यादव जी अच्छा विकास बाबा के भाई बानी हो खब तो आ जाए मंच पर आई छपरा से बानी शायद लोग को पाहु लगे लोग अच्छा सार लगी ओहे भाई रिश्ता एगो हई बैठल बानी हेजा सकल दीप दी सबरे रहिए बाबा तू ना सदे है चलक मूर्ति हमर नहीं के बनवा के ना वो जे चलब सदे है देखे के कोई को बाड़ी सो कोई को पूरा एकाध पंचायत ज्यादा दूर ना टेंशन मत लो गांव भोग चलेंगे बा
माला दो तो हो अजीत हलचल जी के पावन बनी सर हुए ना भाई ना पैसा पैसा रह दी पैसा तो रोए खुद दुआ जब संगत में आइल बन जाए देश तुरहा जी बानी हमरा ग्राम प्रधान के प्रत्याशी बानी वाह विकेश भाई के बार बार प्रणाम करते हैं जा तुरहा समाज के भी हार्दिक अभिनंदन करते हैं जा वाह वाह बाकी का करो करनी के फल हो हाँ सबका मिलेला हाँ हम लंगड़ बानी हां तो पूर्व जन्म में कोनो कमी कइले बानी हां क्योंकि तुरले हो कब तो टूटल बा हां गलती कनी हम हां निम्नो कइले बानी तो ब्यास भइल बानी हां इंजीनियरो हैं हां अयो निमन कइले बड़े तो ब्यास भइल बड़े हां बाउर कइले बड़े ए जन्म में गाणू भइल बड़े पूर्व जन्म में भी गाणी मरल गुलाब सरबत आशा दो कर संदीप का अपन आनंद लेबे तो कोनो बात ना लंबा टूर में चले के बाबा गाड़ी भी चलाओ बनू कि करनी के भाले भैया जान से कहो तो के चिड़स ना हार गोटी ना गोली बाबू पांचे घर है के पूरा भूमिहार गांव में राज भोगत रहे ओ से दही ना हमें चाहत रहे की तरह मोटरसाइकिल से आवस जास डीजल पेट्रोल तहार जरी कुछ दिन सुमितवा के बनवल रहले बाकी भर पेट खा के उल्टी होके होके भई रही तो वो भूजो खात रह बते एक बार पूछ दे का ह देखी देखी एक मुट्ठी लेके खा ली ओई में कहवे कि कोनमी के भाले चाचा सबका भेटाला अरे जौआ के संगे संगे अरे जौआ के संगे संगे है घुनवा पिसाला जौआ के संगे संगे घुनवा पिसाला काहे को नहीं हो नीमन आदमी रही हैं हाँ। तब वो देश में जब बाउर के समाज में रही हैं हाँ। तो उनका पिसाए के बाद हां 10 को मर्द में एगो मौक चल जाई हां वो मौक छेड़ के कई काई में राणा प्रताप हाँ ये मोरद 10 को मौगन में हाँ। एगो मर्द चल जाए हैं हाँ। तो उनको के बेल ले होए लावे ना दी ले और दिए सो बेल ले होले आवे ना दी सो ना आ वो ओबरा बोलबो न कह सक सुनो ना सुनो ना मौगन के दल में चल जाए मर्दो होके सुनो ना सुनो ना पैसा मिलते बा हाँ त तू कहब कि ना ना दर्द होई होई। चुप रह चुप रह आओ भगवती हो जाओ ये सब ज्ञान के बात है सुरेंद्र सिंह व्यास के शिष्य बनी एगो माला ले ले या उदाहरण जो दे दी है सब वैज्ञानिक को सुना दिए सिखावे ला समौगा हां सुना ना सुना ना हाँ बोलो आओ भाई पोछ रावण सीता के लेवैले चोराई भोकत में मराई गइले कुंभकर्ण भाई बाबा उत्तम कुल पुलस्कर राती उतना निमना खानदान में अभी विष्णु जी भगत रहले कुंभकर्ण जागल कहल कि जगदम्बा को लाके सच्चा हट कल्याण स्वयं सीता जगदम्बा है उसको ग्रहण करके लाया है हरण कर लिया और अब युद्ध में विजेता चाहते हो कुंभकर्ण जा रहा है भाई का फर्ज निभाने मेरे लौटने का इंतजार मत करना नहीं। का दोस्त रहे ओकरा में का कुंभकर्ण में कौन दोस्त रहे मेघनाथ जी सन लइका ना कहो भइल बना होई उतना बलवान
मरा गई का है मौआ के सेक्स के चक्कर में खाली रावण चाहे कि सीता हमार हो जाए बाकी जबरदस्ती ना करे का है डर है नलकुबर के मेहरारू रंभा संगे बौर व्यवहार बलात्कार कर देले रहे वही मेरा श्राप देले कुबेर जी के आज के बाद जबरदस्ती कोनो लड़की पर मेहरारू पर नियत खराब करबे तो तोरा मस्तक के 7 टुकड़ा हो जाई त रावण जौन हरण क के लेके चल गई रहे अपना बेडरूम में लेके ना चल जाई डर रखला रहे कि राजी हो जाए डरा के मौग नु मौग होबा के डराइबो करला मुंह से रावण सीता के लेवइले चोराई फोकट में मदाई गइले कुंभकर्ण भाई पुना सरवन जी बेंजू माधव पानी बहुत बहुत पुरस्कार दिले बनी हार्दिक शुभकामना करता हूं आज जो निमन भाई रहले लाते मार के भगा देहल कि भाई विभीषण के अरे लात मारल जाला कि है जौआ के संगे संगे घोनवो पिसाला जौआ के संगे संगे घोनवो पिसाला अरुण भैया दास कितना तेज में हमारे पर ध्यान देना ये दास कितना कमजोर हो गया अरुण भैया अरुण भाई इतना ये दास कमजोर हो गई बा पिछला पूछ के इनका क्या है गोई नहीं भोर पर आ गई बा ये दास बहुत कमजोर हो गई खातिर माफ करो साजे कहले कि भैया जाए तो इज्जतियो बात गल कम हो गई याद नहीं करूं ना एक लाइन ना अंतिम पद गीत का हो कि मास्टर ना कहीं कबो छोड़ दो पढ़ाई साधु ना चोरी के रहनो सिखाई मास्टर ना कहीं कबो छोड़ दो पढ़ाई साधु न चोरी के रहन सिखाई कि गनमा महेश जी के अरे लखनी से लिखाला बाकी जौआ के संगे संगे अरे जौआ के संगे संगे घोनवा पिसा Somewhere